ओम जगदंबे माता की जय। गुरु रामराव महाराज की जय। नंदिकेश्वर भगवान की जय। देवतुल्य सुधराव नाईक की जय। हे वाट जो गोर तारी आयेची कना, वाट जो गोर तारी आयेची कना, भाया तारो गाव गणा, गाव रे, भाया तारो गाव गणा। वाट जो गोर तारी आयेची कना, वाट जो गोर तारी आयेची कना, भाया तारो गाव गणा, गाव रे, भाया तारो गाव गणा। ई धरती दुधाच ताळ, आई बाळाने लगायावतार। ई धरती दुधाच ताळ, आई बाळाने लगायावतार। सेरे आग पेलो बाया कोण मना, सेरे आग पेलो बाया कोण मना। भाया तारो गाव गणा, गाव रे, भाया तारो गाव गणा। मत कोरे प्रभु या बटाला। घडी घडी बोलावाया वाळा, मत कोरे प्रभु या बटाला। पग पग आवत रे तारो जना, घडी घडी आवत रे तारो जना। भाया तारो गाव गणा, गाव रे, भाया तारो गाव गणा। हो, हो। ये चालू विषय प्रिया इंदल जाधव, हमार हरिभक्त परायण लीलाबाई येनरो ड्रायव्हर, येनेर सामुती 101 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया आदिमा वनेर कर्तव्य यश दिये, तुम्हें बरकत दिये, वनेर नजारा सेट दिये। हाँ, आवे लोग हमार लीलाबाई वसोद हमार हरिभक्त परायण परशुराम महाराज भोपापुर खूब आछे विचार आपणे समोर व्यक्त केले, एकदम आछे तराती सांभळे। हाँ। हाँ, मनक्यार जीवनेर माई विशेष वात छ, एक मनक्या बोलच, 1000 लोक बेसतानी सांभळच, विशेष वात छ। चल। वाट जो गोर तारी वा वा। आयेची कना। हा, हा। भाया तारो गाव गणा। ई धरती धुजच थर थर। आई वाळो लेल र अवतार। वा वा। सेरे आंग पेलो भाया तोन मना। हा, हा। भाया तारो गाव गणा। भाया तारो गाव गणा। वा वा। ई धरती थरथर धुजच करताय तोन हम बलारेचा। बलावचा। करताय तोन हम हरद कराचा। प्रत्येक वातेर एक हा, टाइम छ मारा। पोझिशन। काही एवढी सळोईच, चायाच पाणीच। हा, हा। तोन कराचा। वा, वा। तारे कनेती मान, तारे कनेती पान, तारे कनेती हा। जीवन कळन माणूस। तारे कनेती जीवन कळोस। करतानी। हा, वाट जो गोर तारी आयेची कना। वाट जो गोर तारी आयेची कना। भाया तारो गाव गणा, गाव रे, भाया तारो गाव गणा। हा। वा, वा। एक वणा आजो रे आई वाळा। हा। मत खोरे प्रभु हानु टाळा। वा, वा। तारी कृपा रे दरे कृपाळा। वा, वा। आजो रे आजो आई वाळा। हा। पग पग लगावा रे तोन ध्यान। भाया तारो गाव गणा रे। वा, वा। भाया तारो गाव गणा। तोन हम हरद कराचा। हा। तोन हम ध्यान कराचा। हा। येरे सारू की हमार बुद्धी हा, हा। आज रगड बाकी काही माग। तारकंती काही चायेनी। मांगते कोनी। टाइम छ प्रत्येक वाते। हा, टाइम। टाइम। अब एखादी बारक्यासो बालबच्चा। हा, हा। विय। हॅलो। 1 वर्षीय अवस्थाम छ छोरा। बाल अवस्था। बाल अवस्था। बाल अवस्था, बालपणेम। वो बारक्यासे बाल बच्चान। हा, हा। कोई वटाल? कोई चुमल। बालपणेम? कोई वटाल, कोई चुमल। जवानीम? जवानीम चुमरे। हा? जवानीम चुमत नी। मार याडी मार मुंडो कराई चुमल। हा, मार याडी बी मार मुंडो कराई चुमलस। अबे याडी चुमरी कोनी, आपण काई करा? काले केरो मग। मार केतो जगला याडी, मग तो क्यू? चुमत आप सवार काई ताण। बचपणेम? कोई वटान कोई चुमत। जवानीम? जवानीम चुमरेच। बुढापेम? हा, बुढापेम चुमाच कत। म्हणजे? तारी जाबडा माई भरा दाव म्हणून चुमा कत। पोझिशन लागे नी राहुल। प्रत्येक वाते टाइम। टाइम छ। प्रत्येक वातेर मोसम। टाइम छ। डोकरान चुमरे कोनी मा तो कोण पछतायरो काई? कोनी, कोनी। वन बी जवानी मळी मारा। वन बी बालपणो। बालपणो मळो। अब एखादी बारक्यासो छोरा वी। हा। वन वटान चुमरे वेलो। हा। तो वन घमेट करणो काई, मन घणे चुमरे। कोनी, कोनी। एक कोणा तोन चुमरे डर लोक, पण शेंबुडेर फेतका भार आये का? कोई चुमे नी। बाजून धासस लोक। हा। टाइम छ। प्रत्येक वाते। प्रत्येक वाते। टाइम रच। जीवनेरो बी एक टाइम छ। टाइम छ। जवानी। हा, तम सालेर मा ये सातच दन का निवडे? हा। का तो तमार सारू ये सात दन ये टाइम। दन तो भकम छ। हावनी। पण टाइम छ, प्रत्येक वाते टाइम रच। एक टाइम छ। करता या जीवनेर मा सेती महत्व एक प्रकारे भगवान जीवन दिनो छ, वा। येर मा सारी वात दिनो छ। जनाज मार कन मंडळी विचारायचे, महाराज, भजन तो सांभळ्याच कला, पण हमेन फक्त भाई बहिणीर भजन बोलेस हमार वसूली वे जाय बस। ठीक छ, ओनेर आग्रह तो म बोलू छु भजन। हा, भेन रो मारी। भेन रोव मारी देख चारी वडी, आय मोबिले रे वास। लाडोली रे मने माया आस। तू छी मारो भाई वीरा, म छू तारी भेना, आचो भलो रूठो वेगो, काई वेगो तोन। आय रे दवाळी वीरा, आयु ववाळेना। रक्षाबंधन आयु राखी बांधेन चायेनी मोबी रे, चायेनी वीरा मन दौलत तारी, मीठो बोल वीरा ई आशा मारी। कवि जगदीश अब लकु ई भजन, पुन्हा पुन्हा छेनी रे मनक्या जीवन। ये जीवनेमा मळी छ रे भेन, येरे सारू दे दवोन भाईरो प्रेम। माफी मांगेन वोती मीठो रे बोलेन, पुन्हा कन होटो आईस। लाडोली रे मनेम आस। याडी बाप जना मरताणी जाव, धीरे धीरे बेटीरो मायरो भुलाव। भेनेती भाई दूर वेतो जाव, भाई भेनेरो ई नातो वलाव, नातो वलाव। बचपणेरी वात हरदेम आव, बाई बाई केतो वीरा धाटो धाटो आव, धाटो धाटो आव। तरी मारी भेन रे वाट वोरी जोव, कना मारो वीरा मन लेन आव, लेन आव। मारे वीरा माई मन याडी बाप दिसाव, पण मारो वीरा माती दूर दूर जाव, दूर दूर जाव। पवित्र नातो जगेर माई। हा, हा। याडी, बाप, भाई आणि भेन। भेन। नशीबती नाता तगाता म्हणे जीवन कतरी कतरार बी छ, ढोरू रो बी छ, पण जतराई व्यवस्था ये जीवनेम छ, बाकी जीवनेर माई छेई। ये चालू विषय प्रिया सौ नर्मदाबाई मोहन राठोड गोरवा। जाणू। एक दन जाणू, एक दन जाणू, दी दनेरो छ रे आतरेणू। काहीतरी करू आते भोगलिया बदतारो, काहीतरी करू आते भोगलिया बदतारो। एक दन जाणू, एक दन जाणू, दी दनेरो छ रे आतरेणू। काहीतरी करू आते भोगलिया बदतारो, काहीतरी करू आते भोगलिया बदतारो। एकच राम, एकच रावण, एकच राम, एकेरो नाम, एकेरो बदनाम। वा वा। हा, एकच रावण, एकच राम, केरीच नाम, केरी बदनाम। हे, पग पग लोक लगावत रे ध्यान। लोकलिया बदतारो नाम, काहीतरी करू आते का, लोकलिया बदतारो नाम। या तो करी या तो मळिया, गलारो खेळ सेवाटे पकडिया। आ तो करी या तो मळिया, गलारो खेळ भियारे कळिया। ए, केनी मानयात, केनी अपमान। ती आता सप्ताह चालू। आपण सांभळ रे छा। सांभळ रे महाराज। सांभळतानी आपणो काम काई छ ओपऱ्या? विश्वास करेरो। हा? विश्वास रकाडेरो। महाराज केरो जेवा ते। विश्वास रकाडे। बरोबर। विश्वास रिये जना वरो रिझल्ट। वरो रिझल्ट मळच। मळे। डॉक्टर कन चले गे म्हणजे मरतो मरतो मनक्या। ओन बजाच। हिम्मत आ जा। हिम्मत आ, बच। ओन हिम्मत आ। का तो जे बचच ओन वो डॉक्टर कायच? विश्वास। विश्वास। विश्वास मत। हा। कतरीकानी इंजेक्शन खसोड, पण विश्वास रच न महाराज, सोबती। विश्वास मत। विश्वास गरजेचा। हा। पण मालम छ काई? काई? ई जग केप चाल रो? हा। केप? धरती पर। जग धरती पर चाल रो छ न महाराज। कोनी, कोनी। पण प्रश्न कोणचा? ई घर छ। हा, वो काई बेटे। वो घरेम आठ लोक बी। हा। 10 लोक बी। रेच नी। वो घरेर व्यवहार केप चाल रो? घरेर व्यवहार पिसा पर। सरळ उत्तर। एका वाक्यात उत्तर। हानू छे। झटपट काम से रहू आपण। तोन प्रश्न कोनी समजो। आपणो मंडळ कतरा लोकरो छ? हे काई चार विचारे आपण। ई मंडळामच छ, पण ई कसं? अरे आपण दुसऱ्या गावात छ। कतरा लोकरो मंडळ? पाच। पाच। हे काई पाच बेटे छ? हा। हे देणगी आरी छ? आरे छ नी हेट। केर कन रच ओ पिसा? ये मार कन। हा। तोन हम कनाई ओर हिशोब विचारायचा का? करायच को। खरो? 150। हा, जेचं जेचं बा। पण तोन हम हिशोब विचारा नी तरी आपणो मंडळ टकाटक चाल रो। पच केप चाल रो छ आपणो मंडळ? पिसा पर। काई कुटकवच रे? अरे तोन हम हिशोब पूछ रे पण तरी मंडळ व्यवस्थित चाल रो छ। अरे अबे, ते दीदी केसर ठोकरू तार याडी तू खरो बोले, आपण खरो आव। ये तू दीदी आबे तीन तीन मंडळ ठोकरो छी, तू कसे सारू ठोकरो छी? देख। राहुल, केप चाल रो छ आपणो मंडळ? बे, समजन बस बरबाद। म्हणजे? ओम काई ते राहू, आपण झटपट निर्णय। म्हणजे? येन परबाती विश्वास दे दे रो मोकळो। येन हिशोब रखे कोनी। विश्वास लेला बेटा ना आराम कर। विश्वास तो विश्वास लो, विश्वास पकडो। जसो आपणो मंडळ विश्वास चाल रो। हा। वसो जो घरेर व्यवहार केप चाल रो? विश्वास केरे तो ना पकडो नी। अब जसो वर व्यवहार विश्वास चाल रो, वसो पण जग केप चाल रो? विश्वास पा। विश्वास केरे तो तू राहुल। मन पकडो नी। पकडो। अब जगे माई एक घर ल। आपण ला तेर मतलब। का? धावणा भारी हिंड रे। हा, वो घरे में एक सासू। आणि एक ससरो। कोनी कोनी, टप जोडी। टप जोडी, सासून बोडी, आदरात बाजू पडी पाडी। म्हणून लिमिट चेक करा लढ्या। वने लोक मन विश्वास केरो केप ज्यादा, सासूर बोडीप क बोडीर सासूप? मार हिशोबे तू काय? म्हणून दोईर एकमेके विश्वास छे। सासूर बोडीप जाईन, बोडीर सासूप छे। छ। हा? अच्छा, तो कनी कुकरन छ। वायार पेले ही सासू जना बोडीन देखेन जाव जना सोनेर अंगठी ले जाव। ई मत काम है। ई नवीन नवीन ले जाव आज। और झपको बादेम कळस बेटा। दी मिनार बा। वायार बस्ता फाडेन जाव जना काई काई सासू बरकान कच, भिया पिसा जाय दो, साडी आची लाव, मार बोडीन शोभी छे। वा। वा वा कोनी। काई? काईच। विश्वास केरे तो ना? हा बा, काई विषय छे नी, आये ना मला। वायार दागिना लेन जाव जना काई काई सासू कनेर दागिना तडावतो, बोडी सारू दागिना आचे लाव। वा। तोन वा कोनी केत ना? वा कोनी। विश्वास केरे तो नी? केप चालच? विश्वास? आये तो दोन घरेम तू। तारी बस, तारो विश्वास, पिश्वास, सारी तोडताडन धाटरी जाय। काई काई तो बाल बच्चान छोडन धासगी। वाया वेगो। हा। एक मिना वेगो। ए, कातन ती मिना आब्या। हानूच कटाळ्या हिंड। तार याडीर जो वाया मत करे। वाया वेगो, एक मिना वेगे। हा। खेत कातन दी मिना। दी मिना। जून बोडी सासू ससऱ्यान दाबदाबन दाबदाबन सवारती ती, ओर बाद वसोती ती। सवारती ती। अब काळ थोडा। आप दाबरी कोनी। आप पेली जमा माई मिनी वंदडू करायचा आणि भार बोका वाट देखू कर। मिनी कराय। वाया वेगो, एक मिना वेगे। खेत खातन दी मिना। ही नवीन बोडी कच फुफी। हा। पहिले तमार काळेम काई केते ते सासू ससरेन? मा आणि वडाळी। कतरी मजेदार भाषा रा। म्हणजे, पण आब सांभळेन मळरोच काई मासी? छे। बरोबर। आब काई करा? आब काईच सासू ससरेन फुफी फुफा, मामी मामा। हा, काई काई आई बाबाच केरी। मार घरे एक नवीन मॉडेल आयो याडी। 21, 22, 23 मॉडेल। ऊ आई बाबाच केरीच मारा। म वोतेन जारो, म सांभळी तो मन सहनच वेन मारा। काई कर, म ओर घरेमच चलगो बस। म को बाई, तू येनून आई बाबा केरीच, पण तार घरेर वांदरेन काई केरी? ह्याच केवा लागेन राहुल। तार तांडीन हानून केन मतलब काढ रे बा। वाया वेगो, एक महिना वेगे। हेच खातन 2 महिना। ई बोडी कच फुफी, म मार बापे घरती जाऊ छू। आवोन कोनी कुण क? जो बाई। पण गचप जाय रो। गचप कशेन जाय? 5 रुपयार पावडर डब्बा। अलमारीम गोक जा। 8 रुपयार fair and lovely. पुडी अलमारी। मुंडेन लगाय रो। अलमारी। लटान लगाय रो। अलमारी। हातेलारे घडी। अलमारी। जून पुराण साडी। उई अलमारी। होटेल लगाय रो। अलमारी। इद कवडा गलती साहेब। कसे रो? सासू साडी ले लिया गोगद। हा। एखाद सासू पावडर लगा लिया। गोगद। पण इमानदारीत काई होटेल लगाय रो, काई कसे? होटक पालिश। कोणसं पालिश? होटक पालिश। कोण करो होटक पालिश कधी? ई काई रो, आब्या? मग काई लगा मेलो होटक पालिश? हा, वो पालटीन भंजन चोपळी दो मातीन। मनी केरो तू लगाला गंध केला गंध। साहेब केरो होटक पालिश। ई का इमानदारीती सासू होटेल लगाय, ऊ काई करते तार होटक पालिश लिए काई? महाराज, हा। म आबेर सासूर गॅरंटी लू। म्हणजे? हा, ई आबेर सासू करा चोपडी गॅरंटी छे रे बा। लगायची। ये याडी तुझी बेटीच काही। हा, ओनेर गॅरंटी। म्हणून मालमच छी होटक पालिश। लगाई चाबी, चाबी तो गणो फुफी, चाबी तारकन रहेगा। हा, मग होटो आहे ना म्हणजे ते। सोपाच। चाबी ले ले पिपी। अरे चाबी जारीच पर्सेर माई। पर्स आता एक नवीन। हा। हा, ही राहुल दराय भाव टाट। दराय, दराय। राहुल दराय कोण? दराय। खरं। आम एक तांडरी आप जायचं। एक तांडरी 2.5 फुटेर। पर्स लायचं 3.5 फुटेर। बरं। उधर खेतेम गी। हा। खेतेम गी तो खेतेम बी पर्स लेगी। खेतेम ले जारी जा। ले जाय रो ना ठीक र। पण होटो आहे तो निसतं कसाच लेन चली। आणि हेटेर पोटा कत मिली। तो विचारो मको बाई कसा लियाई, मको झोरिया कच हेटेर। हा। तुकला भ्या वाटे परेर चिलाटी बोझ का खोसली। आणि एक वात कॅन्सल मग धोती वाण्या। काई? फक्त चिल्लाटीर बोचका कन हांगेन मत भेट। का? महाराज, याडीर सु बसारल। काई कच काई? बेसकच मासा गप्पा बा। जीवनेर बी सूत्र। हा। आचो जीवन जगे सर्व रामायण पाठ करेर। गरज छे। गीता पाठ करेर। काम छे। दी सूत्र पचव वसो खायरो। आणि शोभा वसो रेणू लागत। शोभा वसो रो। रेणू। रेणू काहीतरी करो माझे काम, काहीतरी करू माझे काम। जीवन रूपी नैया कर दो। जीवन रूपी नैया कर दो। हे साहेबा लोक करिय तोन ध्यान। काहीतरी करू माझे काम। लोक तार नाम लिये, लोक तार नामेर मंदिर भी बांधिये, पण तू वसे काहीतरी दी काम आचे कर। करतानी जो वणकच, हा, जीवन करतानी। अरे वा रे वा, वा रे वा, वा वा, वा रे वा रे वा। अरे वा रे वा, वा रे वा, वा वा, वा रे वा रे वा। छेचा। खायेर टाइमे पर डॉक्टर केते काका गोडधोड खाऊ नका। हाव, तुम्हाला डायबिटीज आहे, साखरे बिमारी। हा? हा। मरेस लग कमावचा, बुढापे वाटच खाणू, खायेर टाइमे पर डॉक्टर केतच मसालेदार खाऊ नका। हाव। तेलकट। तेलकट खाऊ नका, तुम्हाला मूळव्याध आहे। याद बुडी जेन वच वोन कळच, तोन हुकून वाटच। आब्यान समजा झपको, एक महिना एक ढेकरे बेटो। कुछ झपको वरो। आपण जेन सुख धुंडरे जाऊ सुख छेज नी। सुख दिया, सुख मिले, दुख दिया, दुख होय, नेकी का बदला नेक है, बदों को बदी देख ले। इसको दुनिया मत समझिए, सागर की मझधार है, औरों का बेड़ा पार कर तो तेरा बेड़ा पार है। वाह, वाह। तेरा बेड़ा पार है। सुख दिया, सुख मिले, दुख दिया, दुख होय, नेकी का बदला नेक है, वाह। बदों को बदी देख ले। इसको दुनिया मत समझिए, सागर की मझधार है। वाह। औरों का बेड़ा पार कर, तेरा बेड़ा पार है। तो तेरा बेड़ा पार है। पार है। करतानी केर छ की जीवनेर में ज्यादा काई काईज मत करो। ये कलियुगेरो काळ छ, में औलाद आछ मळगी। बस संतती बणाव। येती मोटो धनवान मनक्या जगेम दुसरो कोई छे महाराज। कोई छे नी। फक्त औलाद। औलाद बणाव। औलाद आछ चाव। बस। औलाद जर आछ वेगी। तानज मतलो पिसा। तो जीवन गंजज लान फेकच बाल बजा। सुखी छ। फक्त औलाद बणाव। हा। हा। हा, ये चालू विषय पर हमार हरिभक्त परायण लीलाबाई येनेर समुती 51 रुपये बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। सेवा भाया आदमी ओनेन 1000 हाते दिये, कर्तव्य दिये, कमे बरकत दिये। ओनेन 1000 हाते दिये। हा? म्हणजे? अरे, 1000 हाते तर तारलार कसेन मरेन हिंडते बाबा। काही बोल रोजी महाराज। करतानी। हा, बाल बच्चान शिका याडी लखणो, वोरे बिना जीवन छेनी आपणो। छोरी छोरान शिका याडी लखणो, वोरे बिना जीवन छेनी आपणो। वा, वा। बाल बच्चान शिका याडी लखणो, वोरे बिना जीवन छेनी आपणो। हा, अतरा बोलतो मार सेवाना विराम दूचू। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय।